सभे मगहिया भाई बहिन के भोलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। लॉकडाउन में जारी नया दिशा निर्देश पर कुछ आउ दुकान खोले के भेंटायल छूट। जहां तहां कपड़ा, मोबाइल, परचून, हार्डवेयर के दुकान खुलल। सैलून, रेस्टोरेंट आउ मॉल एकदम से अभी रहत बंद। जहां जहां हॉट स्पॉट वाला जगह है वहां पर सभे तरह के दुकान अभी बंद रहा। लॉकडाउन में छूट पर आज बिहार सरकार कर सका है कोई निर्णय। देश में कोरोना मरीज के संख्या 24,942 तक पहुंच गया। अबले देश में कोरोना से 779 आदमी के जहां मौत होयलक है, वहीं 5,209 आदमी कोरोना के मात भी दिलन है। देश में कोरोना के सबला बेसी मरीज महाराष्ट्र में 7,628 गो हथन, जकरा में अकेले मुंबई महानगर में 5,049 कोरोना के मरीज हथ। अपन बिहार में भी कोरोना मरीज के संख्या दिन पर दिन बढ़ित जा रहा है। अबले बिहार में कोरोना मरीज के संख्या 251 तक पहुंच गया। संसद भवन में कोरोना के लेके बनावल गए कंट्रोल रूम। बाबू जगजीवन राम अस्पताल नई दिल्ली के 11 डॉक्टर सहित अस्पताल के 40 कर्मी कोरोना के चपेट में आ गए हैं। आरपीएफ और सीआरपीएफ के जवान भी कोरोना के चपेट में आ रहलन है। छोटहन और मंझोला उद्योग के सरकार से सहायता के मांग कैलन है सोनिया गांधी। पश्चिम बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी कहलन है कि राज्य में राजनीतिक वायरस फैलावे ले आयल है केंद्र से टीम। बॉर्डर सील होवे पर यमुना नदी तैर के पार कैलन हरियाणा से उत्तर प्रदेश के मजदूर। ऐसे उत्तर प्रदेश सरकार हरियाणा से मजदूर सभे के लावे ले गाड़ी भेजल है। लॉकडाउन के चलते आज अक्षय तृतीया पर भी देश के सोना चांदी दुकान बंद रहा। माहे रमजान के मुबारक महीना में भी लॉकडाउन के चलते मस्जिद सभे में पसरल है सन्नाटा। लोग अपन घरे पर कर रहलन है इबादत। बेंगलुरु में एगो पुलिस वैन से शराब पकड़ल गए। पुलवामा में 2 गो आतंकवादी सभे के ढेर कैलन पुलिस के जवान। लॉकडाउन के चलते बिजली बिल जमा न होवे से 20,000 बिजली कर्मी सभे के वेतन और पेंशन पर आफत आयल है। दरभंगा डीएमसीएच में कोरोना पॉजिटिव के 2 गो मरीज जे अपने में भाई बहन भी हथन जम के कैलन हंगामा। ये दोनों के खिलाफ पुलिस कैल मुकदमा दर्ज। बिहार के निलंबित हड़ताली शिक्षक सभे के जीवन निर्वाह भत्ता के रूप में भेटाए आधा वेतन। अपने सभे के बता दिए कि बिहार में लगभग 2 महीना से हड़ताली शिक्षक हड़ताल पर हथन। उत्तर कोरिया के तानाशाह किम जोंग के मौत के अफवाह तो उड़ रहा है, बाकी एकर पुष्टि अभी ना हो सकल है। सऊदी अरब अपन देश में कोड़ा मारे के सजाए खत्म करे के घोषणा कैलक है। दुनिया के अलगे अलगे देश में देल जाइत है लॉकडाउन में ढिलाई। दुनिया भर में अबले कोरोना मरीज के संख्या 28,72,904 तक पहुंच गया है। दुनिया में अबले 2,00,675 आदमी के कोरोना से मौत होलक है, वहीं 8,23,306 मरीज कोरोना से ठीक भी होलन है। इटली में लोग अपन अपन घर के बालकोनी से मलौलन लिबरेशन डे। ई अवसर पर उ सबे अपन देश के झंडा भी हाथ में लेके लहरौलन। WHO देलक है हिदायत, कोरोना से ठीक होयल मरीज में वापस भेटा रहल है कोरोना के लक्षण। गया के डीएम कहलन है कि प्राइवेट अस्पताल न खोले वाला डॉक्टर सभे के लाइसेंस रद्द करल जाए। 23 दिन बाद गया जी में टेकारी के एगो मरीज कोरोना पॉजिटिव भेटाइल है। प्रभावती अस्पताल से शिशु वार्ड जल्दी मगध मेडिकल कॉलेज में शिफ्ट कर देवल जाए। और अब कुछ खेल के समाचार। इंग्लिश प्रीमियर लीग 8 जून से शुरू कर जाए। एकर फाइनल 27 जुलाई के होए। अपन सदस्य देश के अग्रिम भुगतान करत फीफा। और एने कोहली उम्मीद जतौलन है कि अभियो हो सका है आईपीएल। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग के अनुसार आसमान में बदरी छायल रहा, पानी भी बरसत। यानी आसमान में बदरी है, बूंदा बूंदी भी होल है, आंधी चल सका है, पत्थर भी बरस सका है। सावधान रहता थे। आओ चली चली अपने सभी से निहोरा है कि कोरोना से बचे ले लॉकडाउन के पालन करते हैं, सभी कोई घर में रहते हैं, बड़ी जरूरी हो गए तो बाहर निकलते, बाकी नाक मुंह में मास्क, गमछी, तौलिया लगा के बचावे कोरोना के असली दवाई है। और चले चले अपने सभी के एक बार फिर से भोले टन काका के राम राम।